मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह किहिन कि दिल्ली म ये दारी भारतीय जनता पार्टी के सरकार बने के संभावना मजबूत हावे। एग्जिट पोल ह भारतीय जनता पार्टी के पक्ष म दिखावत हावे संकेत। मुख्यमंत्री विष्णुदेव साय के कहना हे कि दिल्ली में विधानसभा चुनाव के बाद जारी एग्जिट पोल के आकलन में जौन हिसाब से भारतीय जनता पार्टी के सरकार बने के संकेत मिलत हे, ओकर से दिल्ली के जनता के मूड ही पता चलथे। देश की जनता का विश्वास भारतीय जनता पार्टी के प्रति और हमारे देश के यशस्वी प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी जी के प्रति है और इस बार निश्चित रूप से दिल्ली प्रदेश में भी भारतीय जनता पार्टी की सरकार बनेगी, क्योंकि 10 वर्षों तक आपकी सरकार ने वहाँ की जनता के साथ धोखा किया। विष्णुदेव साय के कहना रहिस हे कि अब 10 साल तक आम आदमी पार्टी के जौन सरकार वहाँ काम करे हे, ओकर से वहाँ जौन पर्यावरण प्रदूषण के खराब स्थिति बने हे, ओकरे से ही जनता काफी त्रस्त हो चुके रहिस हे। यही पाय के ए दरी भारतीय जनता पार्टी ला बहुमत के संकेत मिलत हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।